आत्मरतिरेव सत्तात्मतृप्तश्च मानव आत्मन्नेव च सन्तुष्टस्तस्य कार्यं न विद्यते नैव तस्य प्रीतेनर्थो न कृतेनेह कष्टं न तस्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रय तस्मात् सप्त सततं कार्यं कर्म समाचर असक्तो हि आचरण कर्म परमाप्नोति पुरुष कर्मणैव हि संसिद्धिमस्थिता जनकादय लोक संग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि यद् यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जन सजत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किञ्चन नानावक्तमवक्तव्यं भक्त एव सकर्मणि यदि ह्यहं न भक्तेयं जातु कर्मण्यतन्द्रित मम वर्तानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः उद्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहं शङ्करस्य च कर्ता समुपहन्नामि मा प्रजा सक्ता कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद् विद्वांस तथा सप्तश्चिकीर्षुर्लोक संग्रहं न बुद्धिभेदं जनयेद ज्ञानं कर्म संगिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्त समाचरं प्रकृते क्रियमाणानि गुणै कर्माणि सर्वश अहंकार विमूढता कर्ताहमीति मन्यते तत्त्ववित्त महाबाहो गुण कर्म विभागयो गुणागुणेषु वर्तन्त इति मुक्तान सज्जते प्रकृतेर् गुण संमूढा सज्जन्ते गुण कर्मसु तान् कृष्णपीतो मन्दान् कृष्णभिन्न विचालये मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यासाध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो बुद्धा युद्धस्य विगतज्जर ये मे मतमिदं नित्यमनुतिष्ठन्ति मानवा श्रद्धावन्तो अशुवन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः चेते तदभ्य शुवन्तो नानुतिष्ठन्ति मे मतं सर्वज्ञान विमूढांस्तान् सिद्धि विद्धि नष्टान् चेतसः सदृशं चेष्टते सस्या प्रकृतिर्ज्ञानवानपि प्रकृतिं जानति भूतानि निग्रह किं करिष्यति इन्द्रियस्येन्द्रियस्यार्थे रागदेशो व्यवस्थितो तयोर्न वशमागच्छेत् तौ ह्यस्य परिपन्थिनौ श्रेयान् सधर्मो विगुण परधर्मात् समुष्ठितात् सधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह अर्जुनवाच अथ केन प्रयुक्तो पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादीव नियोजित श्री भगवानुवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महासनो महापप्ना विद्धिरमीह वैरिणं धूमेनाव्रियते वह्निर्यथादर्शमलेन च जठोल्लेनावृतो गर्भस्तथा तेनेदमवृतम् आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कुन्तेय दुष्पूरेणानलेन च इन्द्रियाणि बुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहितेष ज्ञानमावृत्य देहिनं तस्माद् तमिन्द्रियान्नादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजोह्यानं ज्ञान विज्ञाननाशनम् इंद्रियाणि परान्नाहुरिन्द्रियेभ्यो परं मनसन्तु परा बुद्धिर्जो बुद्धे परतस्तु स एवं बुद्धे परा बुद्धा संस्तुभात्मानमत्